यो के करण लाग रही सै तू? देख सारी सब्जी। ले भाई, यो साहब गया था मंडी में, अर मंडी में तै दो खीरे, दो प्याज, एक घिया, दो पालक, अरे यो लेके आया है। हैं? इसका क्या करेगा? गिरी खाण का शौक सै। इसने तेरे सिर में फोड़ कर तने मनाऊंगा। के करया करै नारियल का? फालतू ना बोल घणा, ना यो नारियल तेरे सिर में फोड़ देंगे। अकल सै तने बोलण की के मैं? फिर तू मन्ने कहण लाग रही, तू इसने समझा ले ने। अच्छा तो सब्जी ले आया, लांते तमने बगा दी, बणा लो ना ठा कै इन्ने। सब्जी के तेरे घर के गुदड़े ले आया सै, सड़ी होई ले रहा है या। के सब्जा है यो? हैं? इतने पैसा में है ना मंडी ना लूट लिया वे, और तेरे पे एक झोला भर के नहीं चाल्या। के करण गया था? जितना लक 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 करता तू पहुंच जा। हमने कह दिया करे, तन्ने नहीं लाने कोई दिक्कत कोन्या, पर रो दिया कर आगे पाछे ना, अक मैं कोन्या ले आऊं। इतने है झोले में सारी मंडी आ जाती। जितनी आवे उतनी तो घाल लिया वे है, बैरी। देखिए, तूने बता। सब के में गळ्या पड़्या सै, के करेंगे? डंगर सां हमारे, हाँ? गले रखे जो एक पाया तने उस दुकान पे, एक है। यो फ्री मिले था, इसके पैसे कोना लाग रहे, दो ले, चलाओ इसते। फ्री की चीज है ये सारी बावली। ए बेबे, एक काम कर, घाल कै टोकरी में अर उड़ै गां ने गेर दे। आड़ै हम डंगर कोन्या, ठीक सै। पैसे लाग रहे सै इनके, मुफ्त कोन्या आ रहा यो सारा सौदा। तो जब पता का, हाँ, रुपया लाग रहे हैं, ढंग की चीज ले आया करे। कितने का लाया है? जितना मिला था उतना मैं ले आया, सांझ ने मंडी में इतना ही बचा करे, बाकी दुनिया लेगी सब, क्या है ना। देख, यो भी छोड़ा, और तो तुम मेरे छाती में टक्कर मारो है, ले आया के। टोकरी मूधी मरवा के लाया है यो, जिसमें एक एक दो दो सामान नहीं बच्या करे, वो न्यू कर, ले लो, ले लो, 50 के, 20 के, 10 के। बेबे, यो रुपया ना काबू कर रहा है। अर के बेरा कड़ै मांग मूंग के ले आया होगा, दिए दो आलू, दिए घिया, दिए सब्जी। असली माल किसे और ने तो नहीं देखा हुआ है, कदे आड़ै हमने ये छुट्या उड़ जानता हो। इसी बात करण लाग रही सै, तम दोनों आए ना छका रख्या हूँ मैं, तीसरी कौन होती जिसने देखा हूँ था? न्यू तो कहूँ हूँ मैं, अक तेरै दो दो लुगाई, अर तन्ने इब तई सब्जी लेणी नहीं आई, कड़क मंदर करेगा तू। बेबे, एक काम करे, इसने ना भेज्या कर किते भी, अपणा चालांगे दोनों बाहण अर सुथरी सुथरी सब्जी ल्यावांगे। ये तो कबाड़ सै। बेबे, यो कबाड़ है अर यो भुगतना पड़ेगा, चाहे इसने रो के भुगत ले, चाहे हंस के। इसने घाल ले, संगवा ले, देख उड़ै ती बिखरे पड़े। आ जाए। बेहुदा हो रहा कती ये, बेशरम। छोड़ दे। तो घालण का के मैं देता जावे। बता के बिगड़ रहा है इस पालक का? ठीक सै पालक, इनके थोबड़े ते तो सुथरी जुटी सै। बता, इसी सुथरी काची घिया रही, के कमी सै बेटा? देखिए, आलू ले आ रहा, प्याज ले आया बेटा। हाँ बाबू, मैं के कहूँ? हाँ बेटा। आज तक मैं थोड़ी क्लास लगाई मार ने तेरी। हाँ, या बात तो सही। अरे तू रंग ले मेरे तड़के तड़के मारूंगा तेरे। रंग लेण की बात कोना बाबू, एक बात बता, जब तन्ने ब्याह का एक लाडू खा लिया था, तन्ने जरूरी था दूसरा लाडू खाणा? वो कह्या करे ना, जो खावै वो पछतावै और जो ना खावै वो पछतावै, और तै खा रहा दो दो वो भी। ठीक सै बेटा, कोई बात ना, कह ले। इब बालक सै तू, काटड़ू बाछड़ू सै, हो लेगा ना जब बैल बळद, जब कंध्या पर जुआ लेगा, जब तन्ने बेरा पटेगा बाप कितनी बिचारी चीज हो है मेरा बेटा। वो तो मन्ने दिखण लाग रहा है बाबू, बाप कितनी बिचारी चीज है, जो मेरी मार ना बना रखा है तू। भाई के करूं, अपने अपने कर्म सै बेटा, खा लो, खेल लो, इतने खुले चर लो भाई, इतने थारा ना परथा हो ले है। कि चल पड़ा तू कसी ठा कै? खेत में जाके आऊं था बाबू, पाणी का वार समा, पाणी ला ल्यां। हाँ, ठीक सै भाई, फेर वो भाई ने भी ले जा संदीप ने। संदीप की तो बाबू के बताऊं, जब तै भाभी मरी है ना, कमरा में तै कोनी लिकड़ की देवे। हाँ बेटा, बात तो तू ठीक कहे। मैं भी संदीप के बारे में सोचे जा सूं। ना तो ये बताओ, उम्र इसकी ब्याह होण की हो भी ना ली है सुथरी तरिया। राम जी ने इसकी गेल्या के करी। संदीप रे भाई। संदीप बेटा, के हाल बना रख्या है? ना पंखा चलाता, गर्मी में देखिए पसीना। देख, इस कमरे तै बाहर भी लिकड़ लिया कर बेटा। क्यां तै तन्नै अपणा आपा इस कमरे में कैद कर रख्या है कती? भाई, बाबू सही कहण लाग रहा है, जो कुछ होया उसने भूल जा, एक नई जिंदगी की शुरुआत कर ना। हाँ भाई, बेटा, जो चल्या गया वो उल्टा नहीं आ सकता। जो बच रहा है उसने संभाल के रख। तेरे भाई ने देख बेटा, यो भी तो बाहर भीतर के सारे काम निपटावे सै। इसने के तेरे नाम का दुख कोन्या, मन्ने के तेरे नाम का दुख कोन्या। लेकिन बेटा, काम सारे करने पड़या करैं आदमी ने। इब आड़े भीतर पड़े पड़े का तेरा जोड़ा हो लिया, के तो तेरा रंग था, के हो लिया, के तेरा शरीर था। बेटा, हमने क्यां तै परेशान करण लाग रहा है तू बुढ़ापे में? तन्ने बेरा सै, मेरी खातर एक तम में तो दो गहने सो, और थारे जंग लाग जाएगा तो मेरा के जीणा रह जाएगा? मैं तमने सदा हंसता खेलता देखणा चाहूँ हूँ बेटा। बेटा, तू समझा दिया कर इसने, मेरी तो ना मानता यो, इन्हें क्यूकर बताऊं? बाबू, किसी के समझाए तै भाई ना समझे, भाई ने ये बात खुद समझनी पड़ेगी। भाई, क्यूकर समझाऊं? मेरी आंख्यां आगे दिखी सारी, इसा लागे जिना आड़े ही बोलेगी, सुनो के। मैं क्यूकर भूल जाऊं बाबू, सात फेरे ले रखे मन्ने उसकी गेली। अरे मेरा बेटा, या भरम की दुनिया तै बाहर लिकड़्या। न्यू कह्या करैं, कितना ही प्यारा मर जा, उससे बिना सर जा। इब वा कौन सा तन्ने देखण आवे सै, जब जिसका वजूद कोना रहा, उसकी खातर खुद को मेटे का फायदा के सै मेरे बेटे? मन्ने या बात समझा। वा एकली चली गई, मन्ने क्यों बोलेगी? बेटा, बाबू। जिसकी आया करे वो जाया करे। मेरी आओगी, मैं जाऊंगा। मैं किसके ऊपर बता यो बोझ गेर के जाऊंगा? अपने मां के लिकड़्या करे काल तै। मैं रोटी ल्याऊं सूं तेरी खातर बेटा, खा लिए उन्ने, कदे काल की तरियां उन्ने धर दे अर भूल जा। रह गया थोड़ा सांवला। अरे, ओ सत्यानाशी बेशरम, अरे तन्ने शर्म आवे सै के? हैं? तैं हांडै यो मूत पी। एक बात बता। और मोरनी। तेरी हो रही सै मोरनी, मोरनी मारनी तो उड़ा दी इस घर की उन सत्यानाशियां ने। तेरा भेजा में के बड़ रहा सै? अरे कसाई, मन्ने तो न्यू सोची थी, अक मेरा बेटा बेरा ना के के करेगा, सब किमे खा गया लूट के, वे कर दिए बर्बाद। तेरे चाचा ने तन्ने किमे कोनी दिखदा के? तन्ने करवाए बुढंगड़, तन्ने बर्बाद करवाए। तू पा ले लेंदी, स्टैंड ले लेंदी ना, मेरे साले की किसे की हिम्मत थी? इब रहो ओड बड़ी झुपड़ी में, इसमें महल में। अच्छा गया। या भी किराए की सै, हाँ। या भी किराए की सै, सत्यानाशी, या भी मेरे ऊपर पार बसावे, ले, भोबरा खोल दे, ले। जी, मार। अच्छा करे तन्ने। पाड़ दे। हांड जाइए डॉक्टर के, फिर मन्ने खाक में बोचे, इसका तो सर पाट गया। दारू पियो है, मैं अपनी खुशी में पीऊँ के न्यू बता दे। लाल सुंदर न्यारे फैशन रह गए तेरे और। तन्ने जमा ए शर्म कोनी आंदी। अरे मैं तो भतेरी दुखी सूं, सब किमे लूट रख्या मेरा तो। एक तू हाथ में लेण ने टिंगर सै, अर तू दारू पी पी के मर जाइए, दीवा बुझ जाएगा इस घर का। ना, बस बात। जब छोटा था, मन्ने सुध ना थी, तो किमे भी हो गया हो। पर इब इसा कुछ नहीं होगा माँ। और रो ना, टेंशन मत ले। ज्यादा दारू मैं न्यू पीऊँ हूँ, दिमाग में बहुत सोच विचार चाल रहे हैं। आज जिस दिन मेरे चेटक में फंस गए ना, मारूंगा अपनी सासू के ना, कोई सा फंस जाओ, छोटा बड्डा, बाबू लोग लुगाई, घर में तो कोई सा फंसो, उसे का चेटक फट। बेटा, इसे दिन की बाट देखूं, वो दिन कद आओगा? जो उन्ने म्हारे साथ करया है तेरा बाप, तड़प तड़प की खाट में, हाय मन्ने डॉक्टर के ले चालो, मन्ने दवाई दवा दो। अर मैं रोंदी पीटदी उनके घर न गई, एक बार अस्पताल में ले जाओ। कोई उठ के नहीं आया, उसकी बहू साफ नाटगी। बस, बस माँ, रो ना तू। तू रोवे तो मेरा संसार रोण लग जा। तेरे ते न्यारा मन्ने दिखे के है? अरे या दारू मेरा शौक थोड़ी है। या ढाला उनने गेरा मैं, जिनने मेरा बाप का, उनने मारया ना मेरा बाप। छोटा मन ना करिए वहाँ। बस मौका आण दे, सही टेम की बाट देखण ला रहा हूँ मैं। अर आओगा, ऊपर आला घरां देर है, अंधेर नहीं। बस तू ना रोया कर, एक आधी वो हो जाए, पी लूँ मैं, के बात होगी? मेरे भी तो टेंशन है, मेरा भी तो बाप था, कौन सा तेरा एकली का खसम था? हाँ बेटा, बाप की जरूरत तो तन्ने भी है, पर मैं कर कुछ ना सकी, रोणा पीटणा रह गया बस। मैं तो कर सके थे माँ, अपना आप लोग न्यू कहे, मैं भाई, मैं तेरा चाचा। क्या का चाचा, गधी चाचा। मेरा बाप आड़े तड़प तड़प के मर गया, ठा के उसने अस्पताल तै ले जाण जोगे नहीं होए यार आपको। और आज न्यू कहा हम तेरे हाँ पड़े हाँ, ऊपर ऊपर ते। वो कंस है, कंस, चाचा कोनी वो। उसका सारा ए परिवार न्यू चाहवे है अक माँ बेटा बच रहे, हम भी मर जावां। कोना मरां, अपना जो हक है वो लेवांगे और लट देख लेवांगे। उदास नहीं होना तन्ने। रोटी घाल रे माँ तू मेरी। खो दूंगा, खिंडाऊंगा मैं, बस छोड़ दे वो तुम। यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। ठीक सै। ए पिंकी, जा तू किते? ना, मैं तो किते ना जांदी, के बात थी? के बात? फिर तेरा लोग कित जा है? हाँ बेबे, मेरा ही मेरा लोग सही हो, तेरा के जीजा लागे सै? तेरा भी तो लोग होगा, बूझ ले कित जा है। हाँ, तो मेरे ती कदे बता के ना जानता ना, तन्ने बेरा होगा, ज्यां तै तन्ने बूझूं हूँ, ना इसे तै ना बूझ लियूं है। बाकी कित जा है? भूल गई, धर्मपाल की छोरी का ब्याह है आज, कन्यादान घाल के आऊं सूं। अच्छा, कन्यादान घालण जा है के? बेरा ना बेबे, गाणा तो यो गावै था, आज मेरे यार की शादी है। फिर आपका यार का ही कन्यादान घालण जांदा होगा। न्यू कौन बता? किमें तो बात सही, ना इसा संगर का तो कित ना जाया करता। अरे चालना तो तमने भी था, पर तम चालो तो कोन्या। अगले ने सारे कुणबे का न्योता घाल राख्या है। के करांगे जाके ने? तो पत्तल चाटदे हांडांगे उड़े। जा तू ए, घर तै फालतू। न्यू ना कहा करते, बालक म्हारे भी सै, इनने भी ब्याहवांगे, चार माणस म्हारे घर ने भी चाहिए सै। जा, घाल आ कन्यादान, अरे ये बटन बंद कर ले छाती के। जमाए बहुत छुपा करे। शालू है, बतेरे मार दिए, छोड़ देवां के? हम्बे छोड़ दे इबे, यो फेर छेड़ेगा छोरियां ने। ना, ना, बोल, ना, हैं? ना, ना। के कहा था मेरी बाण ने? कुछ भी ना, कुछ भी ना, कुछ भी ना। के कहा था मेरी बाण ने? कुछ भी ना। के कहा था मेरी बाण ने? कुछ भी कोनी कहंदा। कोनी कहंदा? छोड़ दे। फिर बोल, फिर बोल, किसी लागे है तने यार? हैं? किसी ना, किसी ना। किसी लागे, किसी लागे है? किसी है ना। हरामजादा। छोड़ दे, छोड़ दे मने। चलो, छोड़ दूं? क्यों छोड़? खड़ा हो जा। आज पछ के मैं तेरे जितनी देही मेरी हो ना, भींच के मार दूं इस प्रकार में, इस प्रकार। डंडा की जरूरत, डंडा की जरूरत ना पड़े। फिर तो नहीं छेड़ेगा ना? ना। हैं? बेबे बोल उसने। हैं? बेबे। बेबे, उसने बोल बेबे। कह दिया, इब तो छोड़ दूं। गलती होगी बेबे। नुका, नुका, गलती होगी बेबे मेरे पे। गलती होगी बेबे, गलती। हाँ, फिर तो ठीक है भाई। बात जा। तो ये तो क्यों छोड़ा वो? ये तो भाई बन गया, न्यू भाई पिटता देखा जा के। ठीक सै, रखियो। तावले रिश्ते याद आ गए। और थोड़ी देर पहले रोण लाग थी रोड पे खड़ी। आ, तो जब थी तो और ढाल छेड़ा था मन्ने। जब मैं टाइम पर ना गोली खा जा, तेरी हालत हो रही थी। तो फिर तू मेरे धोरे रहा करना, न्यून न्यून क्यों जाया करे बता? तन्ने बेरा है, तन्ने देख कर मन्ने हिम्मत मिला है, और तू दूर हो जा ना, जब मेरी कमजोर पड़ जाऊं मैं। हाँ तो ए मेरी भोली बाण, आजकल का जमाने ने देख, शरीफ माणस का कोन्या जमा भी, नुगरा गेल तो नुगरा बनना पड़े है। ये मन्ने देख के सीख ले। अच्छा चल एक बात बता, तड़के तू सासरे जागी तो मैं के तेरे गेल जांगी? ना बेबे शालू, तू मन्ने अपने सासरे में ले चालिए अपनी गेल्या, न्यारे सासरे में कोनी जाऊं मैं। बहुत बढ़िया, कह लिया। यो डिसाइड बाबू करेगा कौन कड़े जाओगी, चाली बाबिन करना चालना है। हाँ तो बाबू तै बात कर लूंगी मैं, जब कह दिया, तेरे बिना तो मैं, मतलब, 100 सेर की हूँ, और तू गेला कोनी होती ना, जब मेरा पाइया बोझ भी ना रहता। तू मेरे बिना भी 1.25 सेर की है, बस ये तेरा मन ए पाइया का हो रहा है, डट तो जा। भगवान की सो भाई, एक बार देख्या ना, पछाण में भी ना आया। न्यू बण्या करे कुंडू, एक तो भाई उम्र का हिसाब हो जा है, और ऊपर तै टाइम घणा हो गया, और शरीर में तो बदलाव आए जाया करे सै। तू नी बदल गया, देखिए, पहले किसे बाल होया करते तेरे, आड़े तै न्यू राम लक्ष्मण की तरियां कांधा ती झूल्या करते तेरे। अर इब देख ले, चार बाल रह रहे सै। अरे तू अपनी शकल देखे ना, आज ती मन्ने दाढ़ी मूछ में देख्या ही कोन्या। अरे इब देख बाबा की ढाला बधा रह्या। बस, न्यू जी कर गया था। बालक बोले, "बाबू, दाढ़ी राख ले।" फिर दाढ़ी राख ली। पाछा मन्ने सोचा, पगड़ी और बांधनी चालू कर दे। उसके पाछे मन्ने धोती पगड़ी इसी पहरी, मन्ने तारी है कोन्या। अरे भाई, बालकां की तो माननी पड़े है, रोटी नहीं खानी है। पर वे भी के दिन थे। कत्ती सही है। नमस्ते अंकल। नमस्ते अंकल। नमस्ते बेटी, ये कौन है? या बड्डी बेटी रीना, अर या छोटी सालू। तो छोटी छोटी, 3-3, 4-4 साल की देखी थी, वह दोनों बेटी सै ये। वे सै, देख ले कितनी बड्डी हो रही सै। के बात चाचा, कई साल में आए होगे घरां? और के, जब तो न्यू कहवै हैं, 2-2, 3-3 साल की देखी थी। हाँ बेटी, हमने तो मिले कम तै कम भी 12-15 साल हो गए। आज थारे गांव में आ रहा था किसे काम, तो याद आ गई कुंडू की, मैं आ गया फेटण। ए बेटा, किमे चाय पानी बना दे। ठीक है बाबू। इब सुना, किस तरह नहीं हुई? मैं तो कुंडू धर्मपाल की छोरी का ब्याह रहा आज घर, तो मैं कन्यादान घालण आया था। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर मन्ने ध्यान आ गया कि मैं खाला कुंडू तै फेटता चालूं। और मन्ने बड़ी खुशी हुई, बेटी देख के, बहुत समझदार हो रही है ये तो। भाई, ये तो संस्कार सै। तन्ने बेरा तेरी भाभी मेरे पाछे किस तरह पाली सै मन्ने। भाई, वो तो तेरा त्याग बलिदान दिखण लाग रहा है, पर इब इनके ब्याह शादी के बारे में किमे सोचा सै के? अरे भाई, रिश्ता देखण तो लाग रहा हूँ, पर तसल्ली कोन्या हुई। कुंडू, एकदम आजकल न्यू बेटियां के रिश्ते तय नहीं करे जाया करते हैं। बहुत घणी चीज देखणी और जांचणी पड़े सै। इस बात की फिक्र तो छोरियां के माँ बाप ने लागी रह सै भाई। ठीक है। अच्छा, न्यू बता मन्ने कुंडू, या तेरी भाग दौड़ जब मैं थोड़ी ही कम करा दूं, तो किसा रहे? ये तो बढ़िया काम हो जाएगा, मेरी चिंता ही मिट जाएगी सारी। देख, बुरा ना माने तो मेरे मन में एक विचार आया है, कह तो तेरे आगे बता दूं। तेरी किस बात का बुरा मान्या आज ताई? नहीं ना? ना। सारी बात मानी है तेरी आज ताई। तो सुन, तेरी छोटी बेटी है ना, मैं शालू का रिश्ता मेरे छोटे बेटे गुल्लू खातर चाहूँ हूँ। जै देख तन्ने एतराज ना हो, अर तो मैं तो हाथ जोड़ के यो रिश्ता मांगू हूँ, कह दे, अर तो कदम ठा ल्यां। बनवारी, तेरे मन में या बात आई, मन्ने बहुत अच्छा लग गया। पर न्यू सोच, घर में एक बड्डी बेटी भी सै, पहला तो ब्याह ही ब्याहनी पड़ेगी। बात तो तू ठीक कह है कुंडू, फिर एक काम कर ल्यां तै, तेरे लिए दोनों छोरियां का रिश्ता मेरे लिए दोनों छोरियां गेल्या कर द्यां। हाँ। पर मन्ने तो न्यू सुनी थी भाई, अक संदीप का ब्याह हो लिया और घरआली गुजर गई थी, तो छोरा दूजबर सै। हाँ, ठीक सुनी सै। पर के करया जा है, जिसके जितने सांस सै, उतने तो लेवेगा। वा बिराणी जाई आई तो थी, पर साल भर भीतर बीमार भी हो ली, अर हमने छोड़ के चाली भी गई। जब पाछे संदीप बेरा ना किसा हो करे है, किसे तै बोलता ना, बतलाता ना, टाइम पर रोटी टुक्का खाता ना। इब उसने देख देख के मेरा भीतरला कती न्यू तड़पे जा है। मैं तो तेरे आगे हाथ जोड़ के न्यू कह सकूं सूं, जै कुंडू तू समझेगा, अर तो उस बालक में दोबारा जीवन घल जाएगा। ना तो जिंदा लाश की तरियां रह सै वो, अर ना तो इतना लायक बालक सै, जो उस दीवे में थोड़ा जे घी तेल किमे घल जाएगा ना, अर तो मेरे छोरे जितना भागवान बालक कोन्या है। जब बुरा ना माने ना, अर तो तेरी दोनों बेटियां का रिश्ता अपने दोनों बालकां खातर मांगू सूं मैं। ठीक सै भाई, तेरे ऊपर पूरा विश्वास है मन्ने। मन्ने बेरा है, मेरी छोरियां ने उड़े कोई दुख ना हो। बेटा, आए, चाय ले आओ थी रे। कोई बात ना। चाली आवेंगी वे, अर नहीं तो चा पाछे पी लेंगे। तेरी ओड़ तै हाँ है, पहले मन्ने न्यू बता। कति पक्की आली हाँ भाई। ठीक सै। देखिए, सुथरा फोटो तो है, हैं? सही है बेबे, तू देख ले। हाँ तो सुथरी तो होएंगी, देख के भी तो मैं आया हूँ। ओहो, साग खरीदणा आंता कोन्या, जिंदगी में एक काम माड़ा बड़ सिर का करया है, इसा नगाई जागा। काम तो मैं सारे ही अच्छे करूँ सूं, थारा ही पेटा कोन्या भरता। देखे जीजी, किसी सै बहू? भला चश्मे बिना के दिखे है बेबे तने? हाँ, दिखे सै ये, दिखे क्यों कोनी? बनवाई तो थी आंख, सुथरी सै। कुण सा गाम की सै? ये भ्याणी की सै। अच्छा, शहर की सै। हाँ। ठीक सै ले, तसल्ली घाल लगी तेरी आंदी है। क्यों? और भ्याणी की तो तेज छोरी हो सै। ए तेज तो सारे की हो सै, अपणा आपा भी ठीक हो सै। बेबे नै तांदे ही नाक मारी। ओ, नाक कोनी मार दी दाऊं, सुथरी छोरी सै, मैं तो न्यू कहूँ सूं। हाँ। माड़ा हा न्यू है भाई, थोड़ा राखण का भी फर्क हो ज्या सै। जाके अर फोन करके बूझ ले, कद का के करेंगी। इसका क्या हो गया? यू क्यां तै उदास हो गया यू? भाई, बेरा है सै कितने, इन्हें कौन समझावै भाई? पुराणी बातां ले ही बैठे हैं, लग भी। अरे खामखा ही लेके बैठे हैं यार। अरे भाई, खामखा दुखी हो रहा है, जो होणा था वो हो लिया। इब ब्याह होण लाग रहा है, अपणा सुथरी तरियां घर क्यों ना बसावे? अरे बुआ उल्टी आ जाएगी, 24 घंटे उसने छाती पर चढ़ाए रखा सै। कौन उल्टा आया है? आज ये वाला चा बनाऊंगी एक कप। ये समझा ले फिर छोरा नै। समझाणा के लाग रहा है, ये तो ब्याह ही करांगे, आप समझ जाएगा। आ जा। आई सुसरे की पोळ, सासड़ आई मनै तारण नै, ए मनै मुड़ तुड़ दाबे पैर, सिर पुचकारा ना बैरण नै। ए मनै सारा कर लिया काम, कर लिया निरणा बासी नै। अलमारी के ताला भेड़, जा बतलाई गलियारे में। अलमारी के ताला भेड़, जा बतलाई गलियारे। ए, वो गा दे ना। हाँ। गोरगड़ी भाई, गोरगड़ी पकड़िए। गोरगड़ी भाई, गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। जब हमारी सासू पाणी नै जा, इतने बहू गिंदोड़े खा। खांदी जा, बतलांदी जा, अटे, नाम लगांदी जा। पाछा वो भी खड़ा देखे, खंडकाला। अच्छा, चलो। पकड़ी। चलो इब भीतर। रुक जा ना। सोण सामण आए बैरण तर, ए, तू भी कर। कोई ना, बुढ़ापा आ रहा था, हम भूल भी जा, मोटा दिमाग हो गया ताई का। नहीं। हैं ताई? जीजी पकड़िए। समझाया करी तो। मेरा भी रह रहा सोण सामण के। हरी सासू कर दे चूरमा आज, मैं नई नवेली आई सूं। सासू कर दे चूरमा त्यार, मैं तो नई नवेली। ए बेटी, आगे पा धर ल्यो। 16। ये न्यू। आजा बेटा। आजा। तू भी आजा। मैं थारे तै किमे कहना चाहूँ। हाँ, बोलो। बात या है कि मैं यो ब्याह कर तो लिया, पर थमने अपनी वाइफ मानण ते ही कुछ टाइम लगेगा, क्योंकि मैं मतलब? मेरा बीत्या हुआ कल इब ती ना भूल्या हूँ। मतलब, आप अपने पहलड़ी पत्नी के बारे में बात कर रहे हो? हाँ, सही समझे आप। तो माफी चाहूँगा मैं, थोड़ा टाइम लगेगा एडजस्ट होने में। तो माफी क्यों मांगने लग रहे हो? आपकी धर्मपत्नी बनकर ना इस घर में आई हूँ मैं, और आपकी खुशी का ध्यान रखना मेरी जिम्मेवारी है। जब आपने न्यू लाग्गे अक हम इस रिश्ते ने इब आगे बढ़ा सकां हां, हम उस टाइम पर बढ़ा लेंगे। मैं कोई फोर्स ना करूँ आपने। सही है, तू तेरी जगह, तै मेरी खुशी खातर जो ये बात कहण लाग रही है, सारी सही है, पर मैं अपनी जगह सही कोनी, क्योंकि एक अरमान हो है छोरी के ब्याह होणे के बाद, रंग चाह हो है, मैं वे रंग चाह। ना ना, मन्ने कोई शिकायत कोनी, बल्कि मैं तो खुश होई या बात जाण के नै, अक जो पहले आपकी जीवन साथी बन के आपके साथ इस घर में आई थी, बहुत सारी यादें जुड़ रही होंगी आपकी। शायद आज आली रात नै लेके भी उसकी गेल्या बहुत सारी यादें जुड़ रही होंगी। सब कुछ आपका आँख्यां आगे घूमता होगा। तो मैं सारी चीजां नै समझ के नै अर उनमें आपका साथ दूंगी। किबे भी न्यू बोझ बनण की कोशिश ना करूँ आपके ऊपर, या किसी चीज का न्यू दबाव भी ना डालूँ। हाँ, अर एक बात और, मैं किसे नै बताऊंगी कोनी, और तो और मेरी बेबे नै भी कोनी बताऊँ। सही है, आपकी बात सही लागी। एक अच्छे रिश्ते की पहल इन्हीं चीजां तै होया करे कि वे एक दूसरे नै समझें। एक बात पूछूं, बहुत घणा प्यार करया करते के उसतै? आप या बात ना पूछो तो ठीक रहेगा। ठीक। मैं इब उसनै भुलाण की कोशिश करूँगा, क्योंकि इब आप आगे मेरे जीवन में, पर सहजे भुलाई कोन जा, क्योंकि वा बहुत अच्छी थी, बहुत प्यार करया करती मेरे तै। कोई बात कोनी, न्यू माड़ा मन ना करो आप। न्यू आपनै देख कर मन्ने भी रोणा आ जाएगा। और ना, मैं न्यू नहीं कहती कि मैं उसकी जगह लेऊंगी, बाकी एक अच्छा जीवन साथी होने की, मतलब, जितने भी प्रयास हों, मैं पूरी कोशिश करूंगी अपनी ओर। ना, ना, आप भी बहुत अच्छे हो। आप तै मन्नै कोई गिला शिकवा कोनी, मन्नै अपणा आप तै है गिला शिकवा जो भी है। ओह, छाती के ऊपर कति सांप खेलण लाग रह्या है, बर्दाश्त नहीं हो रही। राजी भी घणी हो रही थी माँ उड़ै तू। के धर के बोल रही थी इसा? भीतर तो बळण लाग रहा था, जितनी तेरे मुंह पर स्माइल देखण लाग रहा था ना, वो खड़ी खड़ी मुस्कुराण लाग रही थी, गीत न्यारे। क्यां तै? बावळा बेटा, ये तो होया करें दो मुंही सांप, तन्नै ना बेरा। एक बात बता, जब उनके गेल इसी बात नहीं करांगे तो अपणा आणा जाणा बंद हो जाएगा और फिर उस घर का कोई भेद ही ना लागेगा आपां नै। के भेद भेद माँ, पड़े रहण दे। म्हारे लेखे काल के मरदे आज मुरा, हमनै के मतलब इस बात तै? और ऊपर तै मेरे ती काम बतावै हैं, इब यो कर ले, इब न्यू कर ले, इब फलाणा कर ले। बस तेरी ये शर्म थी, मैं फिर काल न्यू कहवैगी, अक खामखा मेरा कह्या ना मानता छोरा, ना तो मैं कटी आंगळी बना मूतूं उनके। तू बाळक सै, तन्नै बुद्धि कोन्या, अर काम कर दिया तो के मर गया? काम करया सै नै, अर मन्नै उड़ै गीत गाए सै, भलाई मना करे, इसका रिजल्ट देखिए कितना बढ़िया होगा। के रिजल्ट? क्यां का रिजल्ट? किसा रिजल्ट? बेरा मन्नै जिसी राजी हो रही थी, और ऊपर तो मन्नै न्यू कहण लाग रही है, तेरे में बुद्धि कोनी, तेरे में दिमाग कोनी। पैदल हूँ मैं तो दिमाग तै, मन्नै के क्यां का बेरा है, ना घटी का ना बधी का। तो छो में ना आवै, यो दिखावा करणा बहुत जरूरी था। इस तै उन्नै न्यू हो गया, अक ये तो कसूते खुश हैं म्हारे ब्याह में भी, अर हमनै भी देख के, पर उन्नै न्यू ना बेरा अक हम कितने खुश हां। आण दे टेम बेटा, इब घर में दो दो बहू इसका आंगण में हांडेंगी ना। माँ, कद आवैगा टेम, अपणा आंगण में हांडण का टेम सै यो बहू का। मेरे बारे में तो तन्नै किमे ना सोची, उनके बारे में तू राजी हो रही है, वे खुश हैं जब राजी हो रही है। के कर राख्या है, 1 मिनट तै पहले भूल जाएगी तू। तेरे दिमाग में चाल के रहा है, या तो मन्नै बता दे, चाहे मैं तेरी औलाद कोन्या जो मन्नै बेरा कोनी पाटदा। तू मेरी औलाद सै, अर तन्नै या तो समझाऊं सूं, अगर चक्कू भी घोपणा सै ना, तो इस तरह कसाइयां का तो पीठ में घोपै, पीठ में, समझ गया? अर वो एक काम मैं करण लाग रही सूं। क्यों? पीठ में क्यां तै? इब इतने कायर हो गए के? अक नसां में खून ना रह रहा। स्यामी तै वार करण की हिम्मत थी, है अर रहवैगी। एक बार तू बता तो दे, कह तो तू एक बार यो काम करणा है, पर ये काम आच्छे कोनी माँ, मेरे तो ये बात हजम नहीं होंदी। अरे तेरी अक्कल पर पत्थर पड़ गए के? तन्नै वाए तो समझाऊं सूं, इब ये नई नई बहू आई सै, मैं जाएंगी, अच्छे पां दाबेंगी, आ बैठ करेंगी, अर मैं इन्हें ऐसी सिखाऊंगी न्यारी न्यारी करके, आपस में ना मर जाएंगी कट कट की नै। आपां तो खड़े देखांगे, अक होण के लाग रह्या सै। या बात तो माँ मन्नै सोची ना थी। सही कह है, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटेगी। हाँ, और ऊपरले तो ये हुए मर जाएंगे बूढ़ा बूढ़ी तो। क्यों, घर में जिब रोज खोड़िए होंगे। पर तन्नै मेरी सूं है, जो अपनी जबान तै ये बात कही है ना, इन पर कायम रहिए, यो काम करके दिखाइए। दर्द मेरी भी छाती में है। तेरा बाप क्यूकर तड़प के मरया था, वो सीन सै ना मन्नै रात दिन दिखै है, अर इसका बदला जिब तक मैं नहीं ले लूंगी, इतने बख्शूं कोन्या बेटा, पर मीठी बोल के। ठीक सै, तो ये बात तू मन्नै बता दिया कर, जो एकदम है बड़ै ना तू जाके उनके, भीतरले में शांति ना रहंदी। मन्नै बेरा है, तू न्यू जाणै सै अक मेरी माँ तो इन्ने की होगी। ना, ना, मन्नै बाला कह दिया करै, मारूंगी भी ना, तो इन्नै थोड़े थोड़े करके मारूंगी। तन्नै तो कह दिया करै, पर तू जितनी सहन दिखे है, जितनी चंट सै, 1 मिनट तै पहले पिघल जा, दो प्यार के बोल तन्नै के बोल ले कोई। ले मैं चाय पाणी ल्याऊं तेरे खातर। बना ल्या बेटा, तू बालक सै, दासर बुद्धि है, अर जो मन्नै देख्या है, जो मेरे गैल नै बिताया है, वो एक एक पल जख्म कर रहा है भीतर में, कती ना भूलूं। देख ले, यो उठण का टेम सै, ईब तै ही कोन्या उठ ली है। अरे 5 बजे उठ लिया करें बहू बलोणी, हैं? बेबे तू ए देख ले, मैं तो बोलूंगी तो फेर भूंडी लागूंगी, तू न्यू कह देगी मैं बैठी बड्डी। मैं तो छांगे दूंगी, अर मन्नै इसा लागै। ये देख ले, के पहर री बाण यो, हैं? या फेर भी बड़ा सरका पहर रही है, तू के पहर के आ गई हो? सूट है माँ जी। के बात है? थारे घर क्यां नै सिखाया कोन्या अक ससुराड़ में क्यूकर रह्या करें अर घर में क्यूकर रह्या करें आड़े? ये जेड़ी बरगी टांग काढ के आगी तू, पहनावा तो देख ले तेरा। अरे और के मना, म्हारा दामण ले ले है, यो पहर ले है। रे बेबे। ना, इसकी माँ बाप ने कोन्या बताई होगी। तो माँ जी, मेरी माँ तै जाण की क्या जरूरत है? क्यों? तो के बात होगी? घर क्या तेरी माँ सोने की है, अक उस तै ना जा। माँ ने के कहना म्हारा, माँ सही कोन्या इनके। अरे फिर भी थी तो खाएगी। मर गई होगी, खाएगी होगी। एक तो मेरी बात सुणे, टेम तै उठ्या करो। आड़े यो रूल कोनी चालै अक 9-9 बजे सूती उठ के आओगी और हम बर्दाश्त कर लेंगे। 9 कड़े बजे हैं इब्बे? कै बजे हैं? 7:30 का तो टाइम। ओ भाई, 7:30। वाह भाई वाह। वो घड़ी तार कर आड़े लिया। दुनिया की बहू वो दराती पल्ली ठा के खेत में जा ली। बेबे, आंदा ही कोन्या दाबी तने ये, ऐसा की। क्यूकर दाब्या करें? जलियां तै। आए। लात मुक्यां तै। तो इतने रुक्के मार मार के क्यां तै बात करण लाग रहे हो? बहरे कोन्या हम, सुणे कानां तै। अर लात घूंसे आली कौन सी बात सै? डांगर थोड़ी हां, बहू हां इस घर की हम। ना मित्र, गलत कहानी हो जाएगी। चुपचाप हाथ छोड़ दे इसका, ना तो ये अच्छी बात नहीं सै। हाथ दूर हो ले। जै या छोड़ दी, तू पकड़ ली ना, तो तेरे खातर अच्छी बात नहीं रहेगी। फिर चुप! छोड़। ना, के कहती? मेरी माँ, हैं? मेरी मरी माँ भी तेरा दुख दे रही है। अरे, चुप। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरी बहन तै सही बोलण की? बता। मर गई। चुप। बता, घणी जबान चालै। ना, के बात? जले है किसे की? हम तेरे कह दी, हाँ। बोली बे। के करना? के हो गया? ए बेटी। जरा छोड़। दिमाग खराब तक छोड़ माँ ने। छोड़ दे। दिमाग खराब तेरी माँ का हो रहा है। क्या कही थी? हाथ नहीं। नहीं ना, छोड़। और हाथ रोटी खवा दूंगी सारी उम्र। तेरा दिमाग खराब सै, के बोलण लाग रही है? बेटा देखिए, लाग जाएगी बेबे के। छोड़ दे बेटी। लागी बेबे? के था यो? के था यो? मेरी बात का जवाब दे के जा। दिखा बे, दिखा बेबे, पाणी ल्या दे। माए, के बात हुई थी? के था माए? के सांग खिंडा रखा तड़के पहली? अरे सांग के? किम्मे बात कोनी भाई। न्यू कहो थी बेटी, थोड़ी बखत तै उठ लिया कर। हले उसे बात पै चिंगरगी। हाँ। बेबे ने तो आज किम्मे कही भी कोनी। इतनी ही बात के ऊपर क्यों चिंगरेंगी? जरूर कोई बात सै। तू तो चुप बैठा रहा करे। मैं क्यों चुप बैठा रहूं? आग में घी गेरणिया। अम्बे। सींग जाम रे समा, तू भी आच्छी बात करण लाग रही कि मैंने कि मैं तो बात होई है सै। या इतनी भली कड़े सै, जरूर इसने उनकी गेला कोई हाथापाई करी है, जब ये बहू ताऊ में आई है। मेरी बेबे तै किम्मे कहने की जरूरत नहीं है, समझ में आगी? मैं तन्नै कहूँ सूं, मेरा खाना खराब कर दिया तुमने, जीवन बर्बाद करके धर दिया। और तेरा घरआला उस दिन एक्सीडेंट में मर गया था, जब उस दिन मैं मर जाए ना, और तो या माला मेरे ना घले। दो दो क्यूकर संभालूं, एक उठती कोनी मेरे पै, तम दो दो सर के ऊपर नाचण लाग रही, ऊपर तै इन बालकां तंग करो। ले बेबे, पाणी पी ले, बोला ना घणा। हाँ। सुन गई, वो तो जब्बे देखदा। चुन्नी दे इसका। हाँ? ये बुला ना तेरे बाप ने। वो इसका क्या करे? ए सालू, गलती हो गई बेबे। ना, कोनी मारूं, कोनी मारूं, कोनी मारूं, कोनी मारूं। खड़ी हो, मारी भी इसका। बेबे, तो किसे दिन भी मौका देख के मार देगी मन्ने। बड़ी गुंडी है क्या तू? नहीं, इसका। हो दूंगी। ठीक है ना तू? हाँ, बस अड़कड़ में लग गई। नहीं, बोले हाथ मोड़ दिए। हरामजादियो, रानियो। बस चुप हो जा। चल दवाई लाऊंगी अपनी बेटी। आजा। मरवा दी भाभी, मर जा परन। ए बेटी, मैं तमने मेरे बालकां के न्यू ल्याया था, मैं तम इंसाफ पसंद सो, ठीक रहेगा, इस घर में आ जाएंगी। पर बेटी, थारे आए पाछे मामला के में घणा ही तूल पकड़ गया। बेटी, मैं हाथ जोड़ूं सूं, तम दोनों जाओ अपने घर ने। अर बेटी, हम अपने घर ना आप देख लेंगे। इब यो घर तमने और इससे फालतू नहीं झेल सकता बेटी, हमने म्हारे हाल पर छोड़ दो इब तक। क्यों चाचा, ये क्यों जावे? अरे आज भी चुप बैठी रहेगी के? आज तो बोल ले किमे, आज तो फूट ले। सुन तो ले पहले इनकी राम कहानी। माँ, के सुननी है, के सुननी सुनानी रहेगी? बेटा, तू न्यू बता, तू के कहना चाहवे सै? जो भी बात सै, भाभी अच्छी तरियां जाणे है, मैं किस हिसाब ते बोल रहा हूँ। नहीं तो इतना बड़ा फैसला लेना किसे घर के मुखिया का बस आसान बात नहीं। रहन दे। मुखिया तेरा जितना अच्छा है। मेरी माँ आई थी ना तेरे धोरे, मेरा बाबू बीमार पड़ा था, तेरे धोरे कहण आई थी ना, जे टाइम पे उस दिन गेल चला जांदा, तो आज मेरा बाबू आड़े अपने बीच में होंदा ना। तो टाइम पे मैं बेटा किसी बात करे, मन्ने बेरा तो कोना पट्या। अरे मैं तो जिस टाइम पे गया, उस टाइम पे तो मेरे भाई के प्राण लिकड़ लिए थे। अरे क्यों बेरा पटे था चाचा? बेरा तो मेरी चाची था। मतलब सारे खड्डे खोदे ओड़ इनके हैं। और बताओगे चाची? उल्टी बजा दी थी मैं इसने। कानां पर तो चिड़िया ही उड़ेगी, बताऊं बात है। के करा था संदीप की बहू गेल? संदीप की बहू? के सोचो? वो मरी थी भाई, वो मारी थी। पूछ चाची ने, चुप क्यों बैठी है? और के बोलण लाग रहा, दिमाग ठीक सै तेरा? आज तो दिमाग ठीक होया गोलू भाई, पहले था खराब। जो मेरा सांस ना पाटा, जो मैं बोल ना पाया। डट जा भाई। अरे क्या तुम्हारी जरूरी बताओगे चाची? उसके बालक ना होते जाए तने, थारी बात ना मानी जाए तने, आज वो काम तो इन बहू गेल करण लाग रहे हो। दोनों डाकण खा गई उस बहू ने। डट जा। आराम चुप रहे। भाभी। तू भाई सै। डट जा एक बे, मन्ने इन तै बूझ लेण दे। बताइए एक बे, के बात सै? शौकी जो बात बोलण लाग रहा है, वा साची सै? के हो गया था बहू के? इसी किमे बात कोनी थी, यो तो झूठ बोला है। अच्छा चाची, मैं झूठ बोलूं? क्या माँ के में लाके कह दे मैं झूठ बोलूं? ना मारी तमने वा, या भी झूठ है। कर दे तेरे बेटे का नेम। अरे जब ना मारी तने। मेरा भाई ना दे, इसके सिर पा धर दे। जाम रख्या यो तो कोकते, इसने तो ना खा जाओगी। मेरे सिर पा धर के कह दे, तन्ने ना मारी वा। मन्ने बेरा वा माँ ना बन सके थी, पर इतनी बड़ी सजा उसने। अरे तेरी सेवा करया करदी, तेरी के थारे दोनों की। अरे जी जी राख्या करदी, तन्ने मार दी। फिर के हो गया था माँ, जब माँ ना बन सकती तो? अरे दुनिया बालक गोद ले है, संदीप भाई भी गोद ले ले, फिर तमने यो काम करया। अरे माँ तो तू भी बन रही थी माँ, फिर तन्ने क्या कर दिया? अरे बाबू, आज सही टाइम पे पहुंच गई मैं। ना मारी है मेरी बाण ने भी दे और घोड़िया तो दे। अच्छा रे। दोनों जनी। हटिए। और मैं इब तै न्यू सोच रहा था, अक तेरा कोई कसूर नहीं है, तेरे ऊपर ज्यादती हो रही है। और शुरू दिन तै तम दोनों जनी इस घर की सुख शांति ने खामती आई सो। अरे के कसूर था मेरे भाई का, के कसूर था? तम कम ते कम मन्ने टाइम पे बेरा दे देती, तो उसने मैं मेडिकल में ले जाकर उसकी जान तो बचा लेता। अरे एक एक नहीं, तुमने तो दो दो माणस मार दिए इस घर के। अरे तुम इस बहू के पाछे तुम के करके मानोगी? मन्ने यो थारा रूप आज तक पहले क्यों ना बेरा पट्या? अरे भाभी, आज तक पहले क्यों ना बताई तने मेरे ती ये बात है? ये बताओ चाचा, मेरी माँ तो आई थी अपना समझ के, पर ये है अपने, इसे अपना तो चाचा गैर भले। अरे बेटा, आज मैं इनके हाथ भरण चालू था, और ये दो जनी इतने मेरे घर में रहेंगी ना, इतने बेरा ना के के नुकसान होता रहेगा। जो कुछ बच रहा सै मेरे धोरे, सब क्या है ना, जीम जाओगी तुम। इनकी मना करा, जो गलती होगी सो। बाबू, इस तै फालतू करे भी के की माँ तू, जो करना था वो तो हमने कर दिया। इब के इस ढूंढ का आग लगाओगी? अरे इन बहुआं ने, इन बहुआं नै खंदाऊं था ना इस घर तै बाहर। घर तै बाहर ये बहू नहीं जांगी, इस घर तै बाहर तम दोनों जांगी। अर जाके अपना कोई भी ठिकाना देख लो। ना सना। देख लो अपना ठिकाना, नहीं है थारी जरूरत इस घर में। कित जा? मैं न्यू कहूँ लिकड़ जा रे तै। सना, कित जावांगे इब हम? कित जांगी जेल में। पुलिस रिपोर्ट करो, ना किसे और नै खांगी ये। बेबे, पुलिस तै पहले चल, पुलिस तै पहले चल। लिकड़ जाओ रे तै, नहीं तो बुला के पुलिस भीतर करवा दूंगा तमने। भाभी, मैं हाथ जोड़ूं सूं, किते न किते जिम्मेदार मैं भी सूं। मन्नै नहीं बेरा पाट्या इस बात का, नहीं तो आज के दिन भाई म्हारे बीच होता। चाचा, हाथ ना जोड़े, हम तो तन्नै उए कसूरवार मानां थे, मगर तमनै सारी बातां का बेरा होगा, पर हमनै के बेरा, ये सारे खड्डे मेरी चाची नै खोदे ओड़े हैं। माफ कर दिए जै किमे गलत सलत बोल दिया हो तो। बेटा ठीक सै। अर बेटी, मन्नै माफ कर दो। ये फेर मैं आंधा हो गया था, मैं सच्चाई नै देख नहीं पाया था। मन्नै के बेरा था, थारा कोई कसूर कोन्या सै। ये दोनों चाली थारे ऊपर अत्याचार करण लाग रही सै। अरे बेटा संदीप, जो हो गया उसनै कोई नहीं बदल सकता, लेकिन बेटा इब न्यू देख, तेरे सिर के ऊपर एक और जिम्मेदारी सै। ये फेर तेरा घर बस गया है। अर तन्नै अपने घर की गाड़ी बेटा दाव सुथरी तरियां चलाणी सै, दुनिया के सामने एक मिसाल पेश करके दिखा दे। अक माणस टूटे पाछे भी उभर जाया करै सै, अपने घर नै संभाल लिया करै सै। बड़ा स्याणा मेरा बेटा।